अस्सलाम वालेकुम। सिंधु इम्तियाज़ पंवर शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब सां गॾु सभ खां पहिरीं तव्हां सभिनी खे अस्सलाम वालेकुम ऐं माज़रत। जीअं त तव्हांखे मैडम शबाना ऑलरेडी ॿुधायो हूंदो त कुझु क्लासिस असांजा साइंस जा काफ़ी वक़्त खां डिले थी विया, उन जे लाइ माज़रत। इन जे लाइ त असां जेको आहे सो ऑल पाकिस्तान टूर जेको आहे सो कुझु गर्मियुनि जे हवाले सां असां निकिरी विया हुआसीं ईद जे जेको आहे सो फ़ौरन बाद। त फैमिली ट्रिप हुयो जेको तमामु मज़ेदार रहियो, उन जे बारे में वरी कॾहिं मां तव्हांखे ज़रूरु ॿुधाईंदसि त कीअं रहियो। पर हिनमहिल जेको आहे इम्पॉर्टेंट इहो आहे त तव्हां सभिनी खे जेको आहे सो बेस्ट ऑफ लक चइजे, छो जो IB जीअं त तव्हां सभिनी खे ख़बर आहे त अनाउंस करे चुकी आहे त टेस्ट जेके आहिनि सेप्टेंबर में इनशाला उहे वठंदा। होपफुली के जेको आहे सो इहा जेका डेट आहे उहा फाइनल हुजे। सो जीअं तव्हां सभिनी खे ख़बर आहे त साइंस जेका आहे उहा 6th क्लास ताईं असां कंप्लीट करे चुका हुआसीं। अॼु इनशाला असां स्टार्ट कयूं था पिया क्लास 7th, जंहिंजो चैप्टर नंबर 1 जेको आहे उहो आहे ह्यूमन ऑर्गन सिस्टम। ठीकु आहे, जीअं ऑर्गन सिस्टम जे बारे में त ऑलरेडी तव्हां सभिनी खे चङी नो हाउ हूंदी। सो हलूं था बसि बिना कंहिं टाइम ज़ाया किए, छो की ऑलरेडी तव्हां सभिनी इलाही सारो वेट कयो आहे ऐं मैडम मूंखे वक़्तनि ब वक़्तनि अपडेट बि कंदी रही ऐं बिल्कुलु मां बि जेको आहे सो तव्हां सभिनी जा व्यूअर्स जा कमेंट्स ऐं उहो ॿुधंदी रहंदी हुअसि, ॾिसंदी रहंदी हुअसि। त तव्हांखे जेको आहे सो साइंस जो बहरहाल ॾाढो वेट हुयो। जेको बजाब हुयो त मथां खां जेको आहे टेस्ट जीअं त अनाउंस थी चुकी आहे त सब्जेक्ट साइंस जेको आहे उहो थोरो डिले थी चुको हुयो। सो बिना कंहिं देरि जे असां आगाज़ कयूं था ऐं हलूं था पंहिंजे सवाल नंबर पहिरें जी तरफ़, जेको आहे द प्रोसेस ऑफ ब्रेकिंग डाउन फूड इनटू सिंपल मॉलिक्यूल इज़ कॉल्ड। ठीकु आहे, हाणे खाधे जी जेका भञण राह आहे उहा वॾनि मॉलिक्यूल्स जेके कॉम्प्लिकेटेड मॉलिक्यूल हूंदा आहिनि उन्हनि खां सिंपल मॉलिक्यूल्स में जेका थिए थी उनखे छा चवंदा आहियूं। ठीकु आहे, इन जो जेको राइट आंसर आहे उहो आहे डाइजेशन। ठीकु आहे, मतिलबु वॾनि मॉलिक्यूल्स मां जॾहिं खाधो सिंपल मॉलिक्यूल्स में टुटे थो, भञण राह थिए थी उनजी, त उन सॼे प्रोसेस खे असां चवंदा आहियूं डाइजेशन। सेकेंड नंबर आहे जेको क्वेश्चन उहो आहे हाउ मेनी स्टेप्स ऑफ डाइजेशन आर देयर। ठीकु आहे, डाइजेशन जा केतिरा जेके आहिनि टोटल स्टेप्स आहिनि। देयर आर 5 स्टेप्स इन द डाइजेशन। नेक्स्ट क्वेश्चन आहे त हाउ मेनी ग्रुप्स ऑफ ऑर्गन कंपोज द डाइजेस्टिव सिस्टम। केतिरा जेके आहिनि ऑर्गन्स मिली करे जेको आहे डाइजेशन सिस्टम ठाहिनि था। इन जो राइट आंसर जेको आहे उहो आहे 2। देयर आर 2 टाइप्स। उन खां पोइ जेको आहे नेक्स्ट क्वेश्चन असांजो आहे उहो आहे क्वेश्चन नंबर 4 त विच 2 ग्रुप्स ऑफ ऑर्गन कंपोज द डाइजेस्टिव सिस्टम। ठीकु आहे, उहे कहिड़ा 2 जेके आहिनि ग्रुप्स आहिनि जंहिंसां डाइजेशन जेको आहे सो थिए थी पई। हिकिड़ो आहे एलिमेंट्री कैनाल ऐं ॿियो आहे एक्सेसरी डाइजेस्टिव ऑर्गन। ठीकु आहे, जेको मेनली जेको आहे उहो आहे एलिमेंट्री कैनाल ऐं उन सां गॾु जेके आहिनि कुझु एक्सेसरी जेके आहिनि डाइजेस्टिव ऑर्गन्स आहिनि, जेके डिटेल में जॾहिं तव्हां डाइजेशन सिस्टम पढ़ंदव त उन में ऐं अॻियां हली करे असां बि बल्कि हिन चैप्टर में उहे सभु कवर कंदासीं। उन खां पोइ नेक्स्ट क्वेश्चन आहे त कैनाल दैट एक्सटेंड फ्रॉम द माउथ टू द एनस इज़ द। ठीकु आहे, अहिड़ो कैनाल जेको वात खां शुरू थी करे एनस ताईं वञे थो उनखे छा चवंदा आहियूं। इन जो जेको राइट आंसर आहे उहो आहे एलिमेंट्री कैनाल। नेक्स्ट सवाल आहे लेंथ ऑफ कैनाल ट्रैक्ट फ्रॉम द माउथ टू द एनस इज़। ठीकु आहे, उनजी जेको आहे सो लेंथ केतिरी आहे उन सॼे कैनाल जी, जेको एलिमेंट्री कैनाल आहे उनजी 7 मीटर्स। इहो जेको सवाल आहे इहो इलाही टेस्टुनि में जेको आहे सो रिपीट थींदो रहियो आहे प्रीवियसली बि, त जेको लेंथ कैनाल जी आहे उहा केतिरनि मीटर्स जी आहे। इन जो राइट आंसर जेको आहे उहो 7 आहे ऐं ॿिया बि जेके ऑप्शन्स इन सां मिलंदड़ जुलंदड़ ॾींदा आहिनि त 6, 5, 3। ठीकु आहे, त एग्ज़ैक्टली तव्हांखे ख़बर हुजणु खपे। नेक्स्ट सवाल आहे माउथ, फेरिंक्स, एसोफेगस, स्टमक, स्मॉल इंटेस्टाइन, लार्ज इंटेस्टाइन एंड एनस कंसिस्ट ऑफ। ठीकु आहे, इहे सभई जेके ऑर्गन्स मिली करे कंसिस्ट छा ते करनि था, उहो जेको आहे सो एलिमेंट्री कैनाल ते जेके आहिनि इहे मुश्तमिल आहिनि। नेक्स्ट सवाल आहे द टीथ, लिवर, गॉल ब्लैडर एंड पेनक्रियाज आर इंक्लूडेड इन। ठीकु आहे, हाणे जीअं पहिरीं ऑलरेडी पढ़ी आयासीं त कुझु जेके ऑर्गन्स आहिनि उहे असांजा एलिमेंट्री कैनाल जो हिसो आहिनि ऐं जेके टीथ असांजा ॾंद, लिवर ऐं गॉल ब्लैडर ऐं पेनक्रियाज वग़ैरह इहे जेके आहिनि एक्सेसरी डाइजेस्टिव ऑर्गन्स आहिनि। उन खां पोइ नेक्स्ट सवाल आहे ऑर्गन इन विच बोथ केमिकल एंड फिजिकल डाइजेशन टेक प्लेसिस। ठीकु आहे, हाणे जीअं त तव्हां सभिनी खे ख़बर आहे त डाइजेशन जेका आहे 2 टाइप्स जी हूंदी आहे, केमिकल ऐं फिजिकल। ठीकु आहे, त उन में जेको आहे सो उहो कहिड़ो ऑर्गन आहे जेको ॿिन्ही क़िस्मनि जी डाइजेशन कंदो आहे। इन जो राइट आंसर जेको आहे उहो आहे माउथ।
नेक्स्ट सवाल जेको आहे उहो आहे लिक्विड ऑफ द माउथ इज़ कॉल्ड। हाणे वात में जेको लिक्विड जेको असांखे खाधे खे जेको आहे सो सॉफ्टन करण में हेल्प कंदो आहे उनखे छा चवंदा आहियूं? उनजो राइट आंसर जेको आहे उहो आहे सिलेवा। नेक्स्ट क्वेश्चन इन सां रिलेटेड आहे त सिलेवा कंटेन द, सिलेवा में छा हूंदो आहे जेको फूड खे जेको आहे सो सॉफ्टन करण में हेल्प कंदो आहे या उनखे डाइजेस्ट उनजी जेको आहे सो केमिकल डाइजेशन में असांखे या फिज़िकल डाइजेशन में असांखे हेल्प आउट कंदो आहे। उहे हूंदा आहिनि एंजाइम्स। एंजाइम जो हिकिड़ो ऑलरेडी चैप्टर जेको आहे सो सेपरेट बि आहे जंहिंमें असां वधीक उन जे टाइप्स जे बारे में बि पढ़ंदासीं। नेक्स्ट सवाल आहे व्हेन फूड इज़ रिड्यूस टू सेमी सॉलिड फूड इन माउथ इट इज़ कॉल्ड। ठीकु आहे, जॾहिं खाधो जेको आहे सेमी सॉल्ट फूड वात में जेको आहे सो थी वेंदो आहे, कुझु हुन में पाण्याठ मिक्स थी वेंदो आहे या हुन में सिलेवा मिक्स थियल हूंदी आहे, उनखे छा चवंदा आहियूं? उनखे चवंदा आहियूं बोलस। उन खां पोइ नेक्स्ट जेको क्वेश्चन आहे उहो आहे फूड इज़ मूव्ड फ्रॉम माउथ टू। हाणे इहो सवाल बि काफ़ी टेस्टुनि में जेको आहे सो रिपीटेड क्वेश्चन आहे त जेको आहे सो खाधो किथां मूव कंदो आहे, वात खां पोइ किथे वेंदो आहे खाधो? त इन जो राइट आंसर जेको आहे उहो आहे एसोफेगस या फूड पाइप जंहिंखे असां चवंदा आहियूं। नेक्स्ट सवाल जी तरफ़ हलूं था त फेरेंक्स इज़ अ मस्कुलर ऑर्गन दैट कनेक्ट्स। ठीकु आहे, फेरेंक्स जीअं त मस्कुलर ऑर्गन आहे ऐं उहो छा सां जुड़ियल हूंदो आहे या ॻंढियल हूंदो आहे? इन जो राइट जेको आंसर आहे उहो आहे माउथ टू एसोफेगस, माना वात खां शुरू थी करे एसोफेगस सां ॻंढियल हूंदो आहे। क्वेश्चन नंबर 15 जी तरफ़ हलूं था त एसोफेगस ट्रांसपोर्ट द फूड फ्रॉम फेरेंक्स टू। हाणे फेरेंक्स खां जेको आहे सो एसोफेगस जेको आहे सो ट्रांसपोर्ट काॾां कंदो आहे फूड, उतां खां पोइ केॾे वेंदो आहे? उनजो राइट आंसर जेको आहे उहो आहे स्टमक। उन खां पोइ व्हाट इज़ द शेप ऑफ स्टमक। स्टमक जो जेको आहे सो शेप कहिड़े क़िस्म जो आहे? इहो सवाल बि जेको आहे सो ॾाढो कॉमन आहे। इन जो जेको राइट आंसर आहे उहो आहे जे शेप्ड। कॾहिं बि जेकॾहिं तव्हां बायोलॉजी जे कुझु बुक्स खणी करे साइंस जा उन में ॾिसंदव त स्टमक जो जेको शेप हूंदो आहे उहो जे फॉर जग जेको कैपिटल लेटर आहे इंग्लिश जो जे, उन सां जेको आहे रिज़ेम्बल कंदो आहे, उन वांगुरु हूंदो आहे। उन खां पोइ नेक्स्ट सवाल आहे वाट इज़ रिलीज़ फ्रॉम वॉल्स ऑफ स्टमक। स्टमक जी जेको वॉल्स हूंदियूं आहिनि उन्हनि मां छा रिलीज़ थींदो आहे? ॾाढो कॉमन सवाल आहे, मोस्ट जेको आहे सो रिपीटेड थींदो रहंदो आहे त गैस्ट्रिक जूसिस उहे रिलीज़ कंदो आहे स्टमक। उन खां पोइ नेक्स्ट 18 क्वेश्चन आहे त गैस्ट्रिक जूस रिलीज़ फ्रॉम द स्टमक वॉल कंटेन ऑफ। हाणे गैस्ट्रिक जूस जेको रिलीज़ त थिए थो वॉल्स मां, पर उन्हनि में छा छा हूंदो आहे? उनजो राइट आंसर जेको आहे उहो हाइड्रोक्लोरिक एसिड जंहिंखे असां HCl चवंदा आहियूं, वाटर ऐं एंजाइम्स, माना पाणी ऐं उन में कुझु एंजाइम्स मौजूदु हूंदा आहिनि। उन्हनि सभिनी जो जेको आहे सो गॾियल सॼियल जेको आहे सो हिकिड़ो हूंदो आहे फॉर्म, उनखे असां चवंदा आहियूं गैस्ट्रिक जूस। उन खां पोइ आहे लार्ज प्रोटीन मॉलिक्यूल आर कन्वर्टेड इनटू स्मॉल प्रोटीन मॉलिक्यूल बाय। जीअं ऑलरेडी तव्हांखे ॿुधायमि त जेको आहे सो केमिकल डाइजेशन या जेका आहे खाधे जी भञण राह कॉम्प्लिकेटेड मॉलिक्यूल्स खां सिंपल मॉलिक्यूल्स जेको आहिनि सो उहे केयर कंदा आहिनि, उहे एंजाइम्स कंदा आहिनि। ईअं ई जेको आहे सो प्रोटीन जो ई सवाल आहे त वॾा जेके मॉलिक्यूल उहे जॾहिं खाधे खे नंढनि नंढनि हिसनि में जेको आहे सो टोड़ींदा आहिनि, उहो कंहिंजो कमु आहे? इन जो बि राइट आंसर जेको आहे उहो एंजाइम्स आहे। एंजाइम ई जेके हूंदा आहिनि उहे खाधे खे भञण राह करे सिंपल जेको आहे सो टुकड़नि में कंदा आहिनि। उन खां पोइ नेक्स्ट जेको असांजो सवाल आहे फूड इज़ सॉफ्टेंड एंड जर्म्स आर किल्ड बाय। ठीकु आहे, हाणे इन जो राइट आंसर जेको आहे उहो हाइड्रोक्लोरिक एसिड आहे। माना HCl जेको उनजो कमु छा आहे? हिकु त खाधे खे नरम करे ऐं उन खां पोइ जेकॾहिं उन में के जर्म्स वग़ैरह आहिनि त उन्हनि खे छा करे? मारे छॾे। उन खां पोइ जेको आहे त केमिकल डाइजेशन ऑफ प्रोटीन इज़ स्टार्टेड बाय। ठीकु आहे, केमिकल डाइजेशन जेका आहे प्रोटीन जेका बि असां खाधे में वठूं था उनजी केमिकल डाइजेशन स्टार्ट केरु कंदो आहे? गैस्ट्रिक जूस जेके आहिनि उहे स्टार्ट कंदा आहिनि। उन खां पोइ कुझु एंजाइम्स मिली करे उनखे खाधे खे वधीक सिंपल फॉर्म्स में टोड़ींदा आहिनि। उन खां पोइ नेक्स्ट जेको आहे सवाल बोलस इज़ कन्वर्टेड इनटू फूड कॉल्ड। ठीकु आहे, बोलस जेको आहे जंहिंखे असां सिंधीअ में गिरह बि चवंदा आहियूं, उनखे जेको आहे कन्वर्ट केरु कंदो आहे? काइम। ठीकु आहे, हिकिड़े क़िस्म जी जेका आहे सो पाण्याठ हूंदो आहे जेको उनखे कन्वर्ट कंदो आहे। ॿियो सवाल आहे त आफ्टर मेनी आवर्स 6 to 8 स्टमक एम्पटीज़ इट कंटेंट इनटू द। ठीकु आहे, कुझु कलाकनि खां पोइ जेको आहे सो फूड जेको आहे सो स्टमक जेको आहे सो ख़ाली थी वेंदो आहे ऐं उन खां पोइ जेको आहे सो उहो किथे वेंदो आहे? उन खां पोइ वेंदो आहे उहो स्मॉल इंटेस्टाइन में। ठीकु आहे, नंढो आंडो जंहिंखे पाण चवंदा आहियूं उन में खाधो वेंदो आहे। व्हाट इज़ द एवरेज लेंथ ऑफ स्मॉल इंटेस्टाइन। ठीकु आहे, नंढे आंडे जी जेका आहे एवरेज ड्रेगाई केतिरी आहे? 6 मीटर्स। उन खां पोइ ॿियो सवाल आहे त बाइल इज़ सीक्रेटेड बाय। बाइल केरु सीक्रेट कंदो आहे? लिवर। लिवर जेको आहे सो उहो बाइल सीक्रेटेड ऑर्गन आहे। उन खां पोइ ॿियो सवाल आहे त वेन काइम एंटर इन अ स्मॉल इंटेस्टाइन इट रिसीव पेनक्रियाटिक जूस फ्रॉम।
ठीकु आहे। काइम जॾहिं नंढे आंडे में एंटर थींदी आहे त उतां खां जेके पेनक्रियाटिक जूसिस वग़ैरह रिसीव कंदी आहे उहे केरु स्टोर कंदो आहे? पेनक्रियास। ठीकु आहे, हिन जो राइट आंसर जेको आहे उहो आहे पेनक्रियास। नेक्स्ट सवाल आहे विच पार्ट ऑफ लिवर स्टोर द बाइल। ठीकु आहे, बाइल जेको आहे स्टोर केरु कंदो आहे? गाल ब्लैडर, जंहिंखे असां सिंधीअ में पाण पितो बि पढ़ियो आहे। ठीकु आहे, उहो जेको आहे सो स्टोर कंदो आहे बाइल खे। जेको 28 क्वेश्चन नंबर आहे उहो आहे विच थिंग्स ब्रेक्स डाउन लार्ज साइज फैट इनटू द स्मॉलर पीसेस सो द फैट्स कैन बी डाइजेस्टेड फास्टर बाय द एंजाइम्स। ठीकु आहे, इहो जेको आहे सो वॾा जेके खाधे जा जुज़ा हूंदा आहिनि उन्हनि खे नंढनि पीसिस में जेको आहे डाइजेशन जे थ्रू जेको आहे सो ब्रेक डाउन जेको थींदो आहे उहो केरु कंदो आहे? बाइल। उन खां पोइ नेक्स्ट सवाल आहे पेनक्रियाटिक जूसिस इज सीक्रेटेड बाय। पेनक्रियाटिक जूसिस केरु सीक्रेट कंदो आहे? ऑलरेडी डिस्कस कयो हो, पेनक्रियास। उन खां पोइ पेनक्रियाटिक जूसिस इज कंसिस्टेड ऑफ, हिन जो राइट आंसर जेको आहे उहो आहे एंजाइम्स। ॿिए सवाल जी तरफ़ हलूं था त ऑल प्रोटीन फैट्स एंड कार्बोहाइड्रेट आर डाइजेस्टेड इन स्मॉल इंटेस्टाइन बाय। माना सभई जेके असां प्रोटीन लहमियात वठूं था, फैट्स वठूं था, कार्बोहाइड्रेट उहे जेके आहिनि नंढे आंडे में डाइजेस्ट थींदा आहिनि ऐं उन्हनि खे डाइजेस्ट करण में केरु हेल्प कंदो आहे? एंजाइम्स। एंजाइम्स इज़ द राइट आंसर। 32 क्वेश्चन जेको आहे उहो आहे स्मॉल प्रोटीन मॉलिक्यूल्स आर ब्रोकन डाउन इनटू। जॾहिं प्रोटीन जेको आहे नंढनि जेको आहे मॉलिक्यूल्स में टुटंदी आहे त उहो छा ठही वेंदा आहिनि? अमाइनो एसिड्स। उन खां पोइ ॿियो सवाल आहे सेमी कार्बोहाइड्रेट आर कन्वर्टेड इनटू। सेमी कार्बोहाइड्रेट जेके असां खाधे जा हिसा खाईंदा आहियूं, जुज़ा खाईंदा आहियूं, उहे कन्वर्ट थी वेंदा आहिनि डाइजेशन खां पोइ शुगर्स में। ठीकु आहे, खंड में, खंड जी सूरत में। उन खां पोइ ॿियो सवाल आहे त फैट्स आर ब्रोकन डाउन इनटू। फैट्स खे जॾहिं असां टोड़ींदा आहियूं या एंजाइम जॾहिं उनखे टोड़ींदा आहिनि त उहे छा में टुटी वेंदा आहिनि? हिन जो राइट आंसर जेको आहे उहो फैटी एसिड्स। उन खां पोइ जेको आहे सो ॿियो सवाल आहे त लास्ट पार्ट ऑफ स्मॉल इंटेस्टाइन इज कॉल्ड। माना आख़िरी हिसो जेको स्मॉल इंटेस्टाइन जो आहे उनखे छा चवंदा आहियूं? विलाई। ॿियो सवाल आहे त डाइजेस्टेड कंपोनेंट ऑफ फूड आर डिफ्यूज़्ड थ्रू द वॉल्स ऑफ स्मॉल इंटेस्टाइन इनटू द। ठीकु आहे, इन जो जेको राइट आंसर आहे उहो आहे ब्लड स्ट्रीम। नेक्स्ट सवाल जेको आहे द प्रोसेस थ्रू विच वॉल्स ऑफ स्मॉल इंटेस्टाइन डिफ्यूज़ डाइजेस्टेड फूड इनटू ब्लड स्ट्रीम इज कॉल्ड। उनखे असां चवंदा आहियूं एब्जॉर्बेशन। मतिलबु खाधो जेको आहे सो जॾहिं टुटी वञे थो ऐं उन खां पोइ जेको आहे सो एब्जॉर्ब थिए थो। ॿियो सवाल आहे त एब्जॉर्बेशन ओनली अकर इन। ठीकु आहे, एब्जॉर्बेशन किथे अकर थींदी आहे? उहा सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु जेको आहे सो स्मॉल इंटेस्टाइन में थींदी आहे। नेक्स्ट आहे त ग्लूकोस इज़ यूज़ड इन। ठीकु आहे, ग्लूकोस जेको आहे सो असांखे खाधे मां जेको बि असांखे मिलंदो आहे ग्लूकोस, उहो असां छाजे इस्तेमालु कंदा आहियूं? रेस्पायरेशन प्रोसेस में। जेको साह खणण जो अमल थींदो आहे इंसान में, उन में जेको आहे सो उहो ग्लूकोस इस्तेमालु थींदो आहे जेको असांखे खाधे मां मिलंदो आहे। अमाइनो एसिड्स एंड फैटी एसिड्स आर यूज़ड इन द फॉर्मेशन एंड ग्रोथ ऑफ। ठीकु आहे, अमाइनो एसिड्स ऐं फैटी एसिड्स जेके आहिनि सो असांखे छाजी ग्रोथ या छाजे ठाहिण में मदद कंदा आहिनि? सेल्स। जेके असांजे बॉडी जा ख़ुदा न ख़ास्ता जेकॾहिं का इंजरी थी वञे थी, किथे को माण्हूअ जा किथे सेल डैमेज थी वञनि था त उन्हनि खे ॿीहर रीग्रोथ या उनखे जेको आहे सो फॉर्मेशन करण जे लाइ इन्हनि सभिनी शयुनि जी असांखे बॉडी खे नीड हूंदी आहे। उन खां पोइ आहे द अनडाइजेस्टेड कंपोनेंट ऑफ फूड मूव्स फ्रॉम स्मॉल इंटेस्टाइन टू द लास्ट पार्ट ऑफ द डाइजेस्टिव सिस्टम कॉल्ड। मतिलबु कुझु त जीअं असां फूड वठंदा आहियूं त उनजो त ऑलमोस्ट जेको आहे सो हिसो डाइजेस्ट थी वेंदो आहे, पर कुझु अहिड़ा कंपोनेंट हूंदा आहिनि जेके अनडाइजेस्टेबल हूंदा आहिनि, जेके खाधे मां बची वेंदा आहिनि त उहे स्मॉल इंटेस्टाइन खां पोइ जेको आहे सो आख़िर में किथे वेंदा आहिनि, किथे स्टोर थींदा आहिनि? उहे वेंदा आहिनि लार्ज इंटेस्टाइन में, मतिलबु वॾे आंडे में। 42 जेको आहे क्वेश्चन आहे विच थिंग्स आर एब्जॉर्ब इन लार्ज इंटेस्टाइन। ठीकु आहे, लार्ज इंटेस्टाइन में जॾहिं जेको अनडाइजेस्टेड फूड जेको आहे सो उहो वियो त उते कहिड़ियूं शयूं आहिनि जेके एब्जॉर्ब थींदियूं आहिनि? हिकिड़ो आहे वाटर ऐं मिनरल्स ऐं साल्ट। ठीकु आहे, पाणी, मिनरल्स, मैदनियात ऐं कुझु लूणु। 43 जेको क्वेश्चन आहे उहो आहे त लार्ज इंटेस्टाइन कंटेन फिंगर लाइक प्रोजेक्शन कॉल्ड। ठीकु आहे, लार्ज इंटेस्टाइन में जेको आहे सो आङुरनि मां हिकिड़ियूं प्रोजेक्शन्स हूंदियूं आहिनि या कुझु बॉडीज़ हूंदा आहिनि, उन्हनि खे छा चवंदा आहिनि? अपेंडिक्स इज़ द राइट आंसर। नेक्स्ट सवाल आहे ऑल नॉन डिफ्यूज़ेबल कंपोनेंट ऑफ फूड मूव फ्रॉम लार्ज इंटेस्टाइन टू। मतिलबु जेके नॉन डिफ्यूज़ेबल कंपोनेंट खाधे जा मूव कंदा आहिनि लार्ज इंटेस्टाइन खां पोइ जेको आहे सो रेक्टम जी तरफ़। रेक्टम इज़ द राइट आंसर। 45 क्वेश्चन नंबर जी तरफ़ हलूं था त अनडाइजेस्टेड फूड इज़ कन्वर्टेड इनटू द फीसिस एंड इन। ठीकु आहे, मतिलबु जेको फूड असां डाइजेस्ट न थी सघियो असांजे बॉडी में, उहो जेको आहे सो फीसिस में कन्वर्ट थी वेंदो ऐं उहो रेक्टम ॾांहुं हलियो वेंदो। रेक्टम इज़ द राइट आंसर।
नेक्स्ट सवाल आहे त फीसिस आर रिमूव्ड फ्रॉम द बॉडी बाय एन द ओपनिंग कार्ड, मतिलबु फीसिस जेके आहिनि सो उहे असां कीअं जेको आहे सो ज़ाया कंदा आहियूं, छाजे ज़रिए, उनखे असां चवंदा आहियूं एनस। एनस इज़ द राइट आंसर। वाट आर द डिसऑर्डर ऑफ डाइजेस्टिव सिस्टम, ठीकु आहे, सॼो डाइजेस्टिव सिस्टम त पढ़ियोसीं त मतिलबु उन में कहिड़ियूं कंपोनेंट, कहिड़ा कहिड़ा ऑर्गन्स जेके आहिनि सो शामिल आहिनि। उन खां पोइ जेको आहे उन में कुझु डिसऑर्डर्स हूंदा आहिनि। जॾहिं डेप्थली इनखे तव्हां पढ़ंदव त जेको आहे सो तव्हांखे सम्झ में अची वेंदो, पर हिते जेको आहे उहे सिंपल कुझु ॿुधायां थी। हिकिड़ो आहे कॉन्स्टिपेशन, डायरिया, अल्सर या ओबेसिटी। हाणे कॉन्स्टिपेशन जंहिंखे कब्ज़ चवंदा आहियूं 16 लफ़्ज़नि में, डायरिया जेके मोशन दस्त वग़ैरह थी वेंदा आहिनि, इहे बि जेके आहिनि डाइजेस्टिव सिस्टम जा डिसऑर्डर्स आहिनि। या जेकॾहिं घणो या जेको आहे सो कुझु नमकियात या कुझु जेको आहे सो मिर्चीला खाधा जेके अक्सर जेके आहिनि फास्ट फूड वग़ैरह कुझु माण्हुनि खे यूज़ करण सां अल्सर जो मसइलो थींदो आहे, इहो डाइजेस्टिव सिस्टम डिसऑर्डर आहे। ओबेसिटी, ओबेसिटी चइबो आहे थोल जेका हूंदी आहे एक्स्ट्रा, मतिलबु हिकिड़ा त माण्हू हूंदा आहिनि हेल्दी पर ॿिया हूंदा आहिनि ओबेसिटी, ठीकु आहे। त इहे सभई जेके आहिनि डिसऑर्डर्स आहिनि कुझु डाइजेस्टिव सिस्टम जा। नेक्स्ट सवाल आहे फास्ट डाउनवर्ड्स रिदमेटिक एक्शन ऑफ डाइजेस्टिव ट्रैक्ट इज़ कॉल्ड, मतिलबु उहो कहिड़ो आहे जेको फास्ट रिदमेटिक एक्शन आहे डाइजेस्टिव ट्रैक्ट जो, उहो आहे डायरिया। मतिलबु उन में फ़ौरन जेको आहे सो कुझु मिंटनि में जेको आहे सो तव्हांखे डायरिया थी वेंदा आहिनि ऐं मोशन फील थींदा आहिनि। उन खां पोइ जेको आहे उनजे बिल्कुलु वरी अपोज़िट, डायरिया जे अपोज़िट कब्ज़ तव्हां ॿुधो हूंदो कॉन्स्टिपेशन, उन सां ई रिलेटेड सवाल आहे त स्लो डाउनवर्ड रिदमेटिक एक्शन ऑफ डाइजेस्टिव ट्रैक्ट इज़ कॉल्ड, त अंडर स्टूड आहे उनखे असां कॉन्स्टिपेशन टिक कंदासीं। 50 क्वेश्चन आहे द डिसऑर्डर व्हेन एनर्जी इनपुट इज़ ग्रेटर देट एनर्जी यूज़ड इज़ कॉल्ड, ठीकु आहे। मतिलबु अहिड़ी तवानाई जेका इनपुट उनजो वधीक आहे ऐं उनजो यूज़ेज घटि आहे, त उनखे छा चवंदासीं, उनखे चवंदासीं ओबेसिटी, मतिलबु थोल, ठीकु आहे। इन सां जेको आहे सो असां पंहिंजे क्लास जो हिते इख़्तिताम कयूं था ऐं इन उमेद सां ऐं नेक्स्ट जेको आहे सो क्लास जल्दी असां वरी ॿियो जेको ठाहींदासीं ऐं तव्हांखे उनजे बारे में ॿुधाईंदासीं। वधि खां वधि जेको आहे सो शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल सां गॾु रहंदा ऐं पंहिंजी राय खां ज़रूरु आगाह कंदा, लाइक कंदा, कमेंट कंदा। थैंक यू वेरी मच।